क्रांति सेना के लोगन मन ला ये चंद्राकर भवन जो डगनिया में मौजूद है, वहाँ जो है हाउस अरेस्ट कर ले गे। मतलब हमी मन कोंदा भैरा बने रहन, अउ तुमन मलाई मिठाई बोजत जाव। त छत्तीसगढ़ में जेन हमर पुरखा मन के अपमान करथे, ओला छत्तीसगढ़ में रहन नहीं दन, ओला छत्तीसगढ़ से भगा देन। परप्रांतीय किथे, त तुमन काय किथा, हम तो छत्तीसगढ़िया हैं। त कहाँ छत्तीसगढ़िया हो जी? हम तो मानबे नहीं करन तुमन ला छत्तीसगढ़िया। छत्तीसगढ़िया रहितेव ना, त तुम्हर अंदर पीरा रहितिस, अउ प्यार से बंद करतेव। एके घटना बर अतका जगह में एफआईआर मोर खिलाफ हो गे, चूंकि मैं छत्तीसगढ़िया बेटा हूँ, त हमन मरहा पोटरन साहब। अउ विष्णुदेव साय जी हा लगातार छत्तीसगढ़िया होए के ढोंग करथे। ओकर मन के कहना है कि तुमन जो है, या छत्तीसगढ़िया क्रांति सेना का जो प्रमुख है, वो जो है धार्मिक उन्माद फैलाए काम करत है। सिंधी समाज के व्यक्ति हा मोर छत्तीसगढ़ी भाषा ला भरे डिबेट में का बोलिस हे, ये छत्तीसगढ़ की भाषा लोअर कास्ट की भाषा मानी जाती थी। गुंडाधुर के औलाद हन, हमन गुंडागर्दी करबो, लेकिन हमन छत्तीसगढ़ में अपन हक अधिकार बर गुंडागर्दी करथन, जबरदस्ती ककरो संग नहीं लागन। छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में जोहार छत्तीसगढ़ पार्टी ह आज बंद के आह्वान करे रहिस हे। ओकर बाद बताया गिस कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना के लोगन मन ला ये चंद्राकर भवन जो डगनिया में मौजूद है, वहाँ जो है हाउस अरेस्ट कर ले गे। एती के तस्वीर एक बार दिखला देतेस, पूरा चंद्राकर भवन में लोगन मन के भीड़ लगे हुए, लोगन मन के भीड़ दिखाई दिही। अउ अजय भैया है, अजय भैया ले गोठ बात करबो हम, है ना? अजय भैया, ये बता, कतना टाइम ले पहुँचे हस तैं? मैं 10 बजे के आया हूँ यहाँ। हाँ। 10 बजे के आया हूँ, लेकिन हमन ला बाहर निकलन नहीं दिस। लोकतंत्र छत्तीसगढ़ में नहीं है, ऐसे लागथे। सरकार के तानाशाही चलत हेबे, हमन ला यहाँ रहबन त एक सामाजिक भवन हेबे, सामाजिक भवन में ही बंद करके रख दिस हमन ला। हाउस अरेस्ट कर ले रहिस। हाउस अरेस्ट किथे ला, तो हाउस अरेस्ट करके रख ले रहिसे, बाहर पुलिस वाले मन खड़े रहिसे। हमन तो ना तो लौठी धर के आहन, डंडा धर के आहन, ना कोनो बर मारे बर आहन। हमन तो मनखे मनखे एक समान छत्तीसगढ़ के हमर जो पुरखा है गुरु घासीदास जी, ओकर बात ला मान, ओकर बात ला अपन अंतस में बैठा के शांति से रैली निकाले बर आए रहेन, लेकिन हाउस अरेस्ट कर दिस, हमन ला बाहर निकलन नहीं दिस। लगभग 5000 से 7000 के जनसंख्या में हमन हबन इहाँ। ऐसे 5000 से 7000 के संख्या में। त भैया, अभी का प्लान बनत हे तुमन मन के, आगे का रणनीति रही? काबर कि अब तो जो है पूरा दिन भर बीत गया, मान के चले यहाँ। अब दिन भर बीत गए अउ समर्थन मिले हे हमन ला। पूरा रायपुर में बहुत सारा दुकान बंद रहिसे भाई, जेन मन अपन छत्तीसगढ़ महतारी ला अपन महतारी समझथे। अउ बहुत झन हमर भाई मन ला थाना में बैठार लिस, जैसे बिरगांव में है, बहुत झन भाई मन ला पुलिस मन ह सीधा रोड से उठा लिस, तो सब ला अंदर करे हे, अभी छोड़ही ओमन ला। हमन मन के प्रमुख मांग जहाँ तक अभी सुने हन कि हमन ह पूजा पाठ करके नया पद्धति से हमन कांसा के मूर्ति ओमेर लगाबो, अउ जेन हमर गुरु घासीदास बाबा ला बके हे, उल्टा सीधा अपशब्द केहे हे, ओला छत्तीसगढ़ में रहे के कोई अधिकार नहीं है, काबर हमर पुरखा ल बके हे। अउ जेन वीडियो भी बनाए हे, मैं चैनल के माध्यम से मैं मांग करत हूँ शासन प्रशासन से, वो आदमी बके तेन अंदर तो करव, ओला निकलन मत दव, लेकिन जेन वीडियो भी बनाए हे, वो ओकर पूरा सहभागिता है, वो वीडियो बनाने वाला भी अंदर करे जाए। भैया, छत्तीसगढ़ के महतारी, छत्तीसगढ़ के पुरखा अउ छत्तीसगढ़ के संत मन ला गारी देके या अपमान करे के पहला मामला नहीं है, ऐसे अउ भी मामला है। त ऐसे जे मन घटना करत हे, ये मन के ऊपर कैसे टाइप के कार्रवाई चाहत हो, कैसे कार्रवाई ओकर मन ऊपर होना चाहिए? अभी जैसे मैं चैनल के माध्यम से बताना चाहता हूँ कि एक बार भिलाई में कहि दे रहिसे कि छत्तीसगढ़िया मन तो 11 रुपया चंदा दे के औकात नहीं है। एक ठो चैनल, बहुत बड़े चैनल है छत्तीसगढ़ के, जेमे कहि दे रहिसे कि छत्तीसगढ़ी भाषा लोअर कास्ट के भाषा है, कहि दे रहिसे। तो बहुत सारा ये सब बात है हमन ला लगातार सुने ल मिलत हे। अउ शहीद वीर नारायण जी के मूर्ति ला बसना म तोड़ दे रहिसे भाई, अउ गुरु घासीदास बाबा के जो फोटो ला ये मन ह मुद्री खोली में लगा दे रहिसे भाई। हमर पुरखा मन के लगातार अपमान। छत्तीसगढ़िया मन बहुत सिधवा है, वो बहुत भोला भाला है, वो ये सब चीज ला सहत सहत अब हमन उनके अंतस में पीरा भर गए है। अब हमन अब नहीं सहन, अब शासन प्रशासन एक बूता ल करही, नहीं करही तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना अपन तेवर में आही। तो छत्तीसगढ़ में जेन हमर पुरखा मन के अपमान करथे, ओला छत्तीसगढ़ में रहन नहीं दन, ओला छत्तीसगढ़ से भगा देबो। ठीक है, अउ लोगन मन हे, ओकरो मन से बातचीत कर लेथन। भाई, का नाम तोर? जोहार छत्तीसगढ़, मोर नाम ऋतुराज साहू। कहाँ ले आस भाई? मैं यही रायपुर जिला के कृषि कॉलेज, मोर बगल में गांव है, ग्राम जोरा। अभी नवा मॉल भी खुले है, वो गांव में रहिथंव। वो गांव ह रायपुर के नगर निगम के वार्ड नंबर 51 में आथे। ऐसे, तो ये तुमन आज जो है बंद के आह्वान करे रहे हो, लेकिन रायपुर में बंद के असर दिखिस नहीं है। तुमन मन के जो बंद के आह्वान रहिसे, ओकर कोई बड़े असर दिखे नहीं है ए बार। भैया, मैं आप ला बता दूं, आप गलत बोलत हो। मोर रायपुर शहर में जतका मोर चिन चौहार के दुकानदार है, मोर चाहे कोनो कैसनो प्रकार के भी नाता रिश्ता हो, दोस्त यार के कहीं के नाता रिश्ता हो, ओला हम हाथ जोड़ के काली कुन अउ जो हम अपन सोशल मीडिया में चला हन, वो माध्यम से बोले हन कि बंद रखू करके, अउ मन बिल्कुल बंद रखे। ये आप गलत बोलत हो कि बंद नहीं है, बंद है। काकर बंद नहीं है? परदेसिया के बंद नहीं है। छत्तीसगढ़, मैं आप ला बता दूं, काली सांझ के एक खबर आइस कि चैम्बर ऑफ कॉमर्स छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोहार छत्तीसगढ़ पार्टी के इस रायपुर महाबंद का समर्थन नहीं करती। कहाँ ल करहू? तुमन तो छत्तीसगढ़िया च नो हो रे। छत्तीसगढ़िया पीला रहितेव ना तो बंद करतेव। छत्तीसगढ़ महतारी ला अपन महतारी मानतेव तो बंद करतेव। छत्तीसगढ़ महतारी के अपमान होगे। अउ एमन ह, हम सिंधी हैं, गुजराती हैं, मारवाड़ी हैं, बिहारी हैं, बंगाली हैं। छठ पूजा किसका है? वो पूरा राष्ट्र का है। अउ हरेली काकर हे? मोर छत्तीसगढ़ भर के। अच्छा, मतलब हम ही मन कोंदा भैरा बने रहन, अउ तुमन मलाई मिठाई बोजत जाव। आप ला मैं बता दंव, ये सरकार भारतीय जनता पार्टी की सरकार है। मुख्यमंत्री, अभी की बात नहीं है, कम से कम 6-7 महीना पहली की बात होही, वो मुख्यमंत्री अपन मुंह से कह रहिस हे कि मेरी माँ बिहारी थी, मतलब बिहार ले आ रहिस, बिहार के, ऐसे खुद कहे। अउ छठ पूजा के दिन देखेन हमन ह कि वो छठ पूजा में सम्मिलित होइस। वो ह यहाँ तक कि 9 अगस्त विश्व आदिवासी दिवस मनाथे हमर आदिवासी समाज ह, ओकर एक ठो बधाई पोस्ट नहीं डालिस, लेकिन बिहारी मन के छठ पूजा में वो संग दे दिस। मतलब कितना, अउ आदमी मन कथे वो ह आदिवासी मुख्यमंत्री। कहाँ का आदिवासी मुख्यमंत्री, बता दे मोला, कति जग के आदिवासी मुख्यमंत्री? अउ ये छत्तीसगढ़ चैम्बर ऑफ कॉमर्स काबर बंद नहीं करे हो जी, बताओ ना। हम लोग तो छत्तीसगढ़ में 40 साल से रहते हैं, 50 साल से रहते हैं, हम भी छत्तीसगढ़िया हैं। कहाँ के छत्तीसगढ़िया हो रे? छत्तीसगढ़िया रहितेव ना, तो तुम्हर अंदर पीरा रहितिस अउ प्यार से बंद करतेव। आप ला मैं बता दंव भाई, हमन ये जगह में सकला हन, हमर मन के प्लानिंग ये रहिस हे कि हमन जल्दी सकलाबो अउ गांधीवादी तरीका से मस्त सब वो भाई ला हाथ जोड़त बंद कर दो, ऐसे कि कहत कहत जाबो। लेकिन होगे उल्टा, शासन प्रशासन, मुख्यमंत्री डर्रा गे, गृह मंत्री डर्रा गे, अउ हमन ला इहें हाउस अरेस्ट करवा दिस। काबर हाउस अरेस्ट करवाइस? काली 1 नवंबर हे, छत्तीसगढ़ महतारी राज सिरजन दिवस हे, ओमा ये देश के भगवान आवत, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भगवान हे, ओकर बारे में कुछ बोल देबे त बहुत ज्यादा गलत हो जाथे, तेकर सेती हमन भगवान मानथन ओला, भगवान हे कथन। वो आवत हे, अब ओकर चक्कर में आवत हे कहिके ये मन हमन ला हाउस अरेस्ट करवा दिस। मोला ई चीज के दुख आथे, मोर राज्य में रहिबे, मोर महतारी कोरा में रहिबे, मोर महतारी कोरा में जे अन्न हे, संपदा हे, हवा हे, पानी हे, बिजली हे, तेला ते उपयोग करबे। अउ ई छत्तीसगढ़िया मन के पैसा ल ते व्यापार करके सेठ धन्ना सेठ बनबे। अउ जब वो महतारी के ऊपर बात आथे, छत्तीसगढ़िया मन के ऊपर बात आथे, तब का बोलथा? हमको क्या मतलब है? अउ जब यही संगठन जब तुमन ला परदेसिया कहिथे, परप्रांतीय कहिथे, तब तुमन काय कहिथा? हम तो छत्तीसगढ़िया हैं। तो कहाँ छत्तीसगढ़िया हो जी? हम तो मानबे नहीं करन तुमन ला छत्तीसगढ़िया। जाओ एफआईआर करना है कर दो, नहीं मानन तुमन ला छत्तीसगढ़िया। जब तुमन ला महतारी के पीरा नहीं है तो तुमन का छत्तीसगढ़िया जी? बताओ, ये समझे के बात है जनता ला। तो भाई, लेकिन ओकर मन के कहना है, मारवाड़ी समाज हो, अग्रवाल समाज हो, सिंधी समाज हो, कोई भी हो, ओकर मन के कहना है कि तुमन जो है, या छत्तीसगढ़िया क्रांति सेना का जो प्रमुख है, वो जो है धार्मिक उन्माद फैलाए काम करत है। वो पहली जो है मतलब अग्रवाल समाज हो गया, सिंधी समाज हो गया, मारवाड़ी समाज, ओकर देवी देवता, ओकर संत जो है, ओकर अपमान करे। ओकर मन के कहना है, कई जगह एफआईआर भी करवा दे ओमन, कई जिला में करवाए, कई थाना में एफआईआर करवाए। एफआईआर तो होए, मैं मानता हूँ, लेकिन जब महतारी के मूर्ति टूटिस त कहाँ रहिस हे? पहली तो महतारी के मूर्ति टूटिस ना, ओकर बादे जो भी बयान आइस हे हमर प्रदेश अध्यक्ष जी के, वो गुस्सा में आइस हे, और जो भी बयान आइस हे मैं मानत हूँ, लेकिन भैया माफी नहीं मांगे, जाही जेल जाही, हमन ला कबूल है, लेकिन माफी नहीं मांगे। और दूसरा चीज, महतारी के मूर्ति टूटे के बाद यही सिंधी समाज, मारवाड़ी समाज, गुजराती समाज, बंगाली समाज, बिहारी समाज, ओडिया समाज, कहाँ रहिस हे महतारी के मूर्ति टूटिस त? काबर? ठीक है, तुमन ओमेर नहीं आए हो, जा तो सकत रहे हो एसपी जग, एक तो तेलीबांधा थाना में जाके बोल तो सकत रहे हो कि हमरो महतारी है, हम छत्तीसगढ़ में रहिथन, छत्तीसगढ़ महतारी हमरो महतारी है, जे ओला तोड़े ओकर ऊपर एफआईआर होना चाहिए, बोल तो सकथे, नहीं बोलिस। अउ आप ला बतात हूँ, ये आधा बात है, अब मैं बतात हूँ, आईबीसी 24 न्यूज के चैनल में एक सिंधी समाज के व्यक्ति ह मोर छत्तीसगढ़ी भाषा ला भरे डिबेट में का बोलिस हे, ये छत्तीसगढ़ की भाषा लोअर कास्ट की भाषा मानी जाती थी। मतलब मोर भाषा लोअर कास्ट की भाषा है। मतलब मोरे राज्य में रहिबे, मोरे राज्य में कमाबे, मोरे राज्य में खाबे, अब ओकर बाद मोरे राज्य ल गारी देबे, ये कैसे चलही? अभी के बात है, रायगढ़ में एक झन सिंधी, हमर परम पूज्य गुरु घासीदास बाबा जी ला इतना गंदा शब्द बोले, माँ कसम मिल जाही ना, तो का वो संविधान के बात आ जाथे। तेकर सेती कानून ला हाथ में नहीं लेना हे कि हमन थोकन शांत रहिथन। नहीं, कभी नहीं लेना। लेन भाई, नहीं लेवन। अउ अगर लेना रहितिस तो फिर अभी तक तो जिंदा नहीं बचतिस, मैं साफ बताथंव। काबर छत्तीसगढ़िया मन के अंदर इतना आक्रोश हे, वो जो गारी बके हे ओला, बहुत गंदा, बहुत गंदा बोले हे वो ह, अउ गलत बोले हे। व्यक्तिगत बात होथे, ठीक हे, तो व्यक्तिगत बात कर, लेकिन कोई भी पुरखा ला अपमान मत कर। तैं बोलबे कि तैं मोर पुरखा ला अपमान करत हस, तो महूँ करत हँव, तो बेटा ये छत्तीसगढ़ हे। तैं जी, तैं कमा, तैं खा, लेकिन ना, जब बात पुरखा के आही ना, त गलत होही। अब ये बर्दाश्त नहीं करे छत्तीसगढ़िया मन, ये बात ला आप ला समझे लगही। लोगन मन खूब आक्रोश हे जब से मामला होए हे छत्तीसगढ़ मूर्ति वाला। अउ भाई हे, ओकर मन से ही बातचीत कर लेथन। कहाँ ले आए जी तैं? मैं बेमेतरा के रांका गांव से आए हवं। ऐसे जम के आक्रोश यार, पूरा आक्रोश हर आदमी के में दिखत हे, जो आक्रोश हे, गुस्सा हे ते। आक्रोश अउ गुस्सा तो दिखबे करही, काबर कि हमर छत्तीसगढ़ महतारी के अपमान होए हे। ये छत्तीसगढ़ महतारी कोन हे? अउ छत्तीसगढ़ महतारी कोन हे? एला केवल छत्तीसगढ़िया भर मन ही समझ सकथे। परदेसिया मन, जेला हमन छत्तीसगढ़ी में वसुंधरा कहिथन, वसुंधरा मन नहीं समझ सकय। अउ आज ये रायपुर में देखे बर मिलत हे, जतका छत्तीसगढ़िया भाई मन हे, ये छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर के महाबंद के समर्थक करत हे, लेकिन ये वसुंधरा मन हा एकर समर्थन नहीं करत हे, काबर कि ओमन अपन दुकान ला खोल के बैठे हवय। एकर से साबित होथे कि वाकई में एमन वसुंधरा ए अउ वाकई में एमन हा परदेसिया ए। अउ कांसादान के मूर्ति के ऊपर 5 महीना पूर्व मैं देखत रहे हंव, बीजेपी के बहुत बड़े प्रवक्ता बनथे हमर गौरी शंकर श्रीवास जी हा, बोलत रहिस हे कि कांसादान के जो मूर्ति हे अभी तक काबर नहीं बने हे, क्रांति सेना वाले मन ये पैसा ला खा दे हे कहिके। लेकिन आज मैं उही गौरी शंकर श्रीवास जी से पूछना चाहत हंव कि तोर बीजेपी के सरकार के अतका हैसियत नहीं हे कि 3 लाख के कांसा के मूर्ति, छत्तीसगढ़ के महतारी के मूर्ति स्थापना कर सकय? ये बहुत बड़े चिंतन के विषय हे। कहाँ गए गौरी शंकर श्रीवास जी हा? आज काबर नहीं बोलत हे वही छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति के विषय में कि यदि व्यवस्था करना हे तो कांसा के मूर्ति से व्यवस्था करे जाए? का हमर अतके हैसियत हे हम छत्तीसगढ़िया मन के? अउ विष्णुदेव साय जी हा लगातार छत्तीसगढ़िया होए के ढोंग करथे। आदिवासी दिवस में एक ठा पोस्टर नहीं लगिस, एकर से बड़े दुख के बात अउ का हो सकथे? आज छठ घाट में, छठ त्योहार में वो सूपा ला अइसे बोहे हवय, सोशल मीडिया में सूपा ला बोहे हवय अउ छठ पूजा के समर्थन करत हे, तो छत्तीसगढ़िया तीज त्योहार के समर्थन काबर नहीं करत हे भाई? हरेली के समर्थन काबर नहीं करत हे? ओमन तो मनाथे का, हरेली मनाथे अउ अलग-अलग तिहार सीएम हाउस में मनाथे, छत्तीसगढ़ के तिहार मनाए जाथे सीएम हाउस में। मनाए जाथे, तो कभू-कभू तो ऐसे लगथे कि ये मात्र एक दिखावा हे। अच्छा, आप मोला ये बताओ, जनता मोला ये बतावय कि क्षेत्रवाद में अलग-अलग राज्य में सबसे पहली प्राथमिकता कोन ला दिए जाथे? क्षेत्रीयवासी ला। त आउटसोर्सिंग काबर? अउ आउटसोर्सिंग के शुरुआत कोन करे हे? आउटसोर्सिंग के शुरुआत करे हे बीजेपी के सरकार डॉक्टर रमन सिंह के कार्यकाल में। चाहे हम नौकरी चाकरी के बात करन, चाहे राजनीतिक के बात करन, चाहे रोजगार के बात करन, आप उठा के देख लो, कंपनी में 90% बाहरी आदमी, मात्र 10% छत्तीसगढ़िया। पहली प्राथमिकता स्थानीयवासी ला मिलना चाहिए ना। तीज त्योहार ला भी, बाहरी तीज त्योहार ला यहाँ थोपे जाथे, यहाँ थोपे जाथे। आप मन ये पूरा छत्तीसगढ़ के प्रदेश के जनता मोला ये बता दे कि गुरु घासीदास जी के मूर्ति के स्थापना महाराष्ट्र में काबर नहीं हे, बिहार में काबर नहीं हे? गुंडाधुर के, चाहे खूबचंद बघेल के, बाहर राज्य में, दूसर राज्य में, चाहे हम आंध्र प्रदेश के बात करन, चाहे महाराष्ट्र के बात करन, चाहे उड़ीसा के बात करन। सीधा कहना है कि छत्तीसगढ़ में ये छठ पर्व मनाए जाथे, वैसे छत्तीसगढ़ी तिहार ला, छत्तीसगढ़ के महापुरुष मन ला, छत्तीसगढ़ के संत मन ला देश भर में सम्मान मिलना चाहिए। सम्मान मिलना चाहिए। यही कहना है। यही कहना है। बाहर में भी मनाना चाहिए। जैसे छत्तीसगढ़ में उत्कल दिवस मना दिस, ओड़िया दिवस मना दिस, ए मन ह छठ पूजा मना दिस। उड़ीसा के दिवस मना दिस, ए मन ह, अउ बिहार दिवस मना दिस, काबर उहाँ चुनाव हे करके। मोर छत्तीसगढ़ 1 नवंबर को सिरजन दिवस हे। महूँ चाहत हूँ कि भारत में कौन सा राज्य में राज्योत्सव मनाथे, तेला मैं देखना चाहत हूँ। ये चैनल के माध्यम से सरकार से मैं प्रश्न करत हूँ, तुमन हर तीज तिहार ला हमर ऊपर थोपत हवव, हमन ठेका लेके रखे, हमर पैसा ला तुमन काबर, हमर मन के दे हुए पैसा ला काबर बर्बाद करत हो दूसर मन के तीज तिहार में? कोन ला खुश करना चाहत हो? कोई छत्तीसगढ़िया खुश नहीं है तुमन के तीज तिहार से। हमर राज्योत्सव ला 1 नवंबर के जो मनाथन, तेन ला दूसर राज्य में मनावत हे का? ये सरकार मन ह ये बात ला कर देवे, तो ये गौरी शंकर श्रीनिवास जो अपन आप ला बहुत बड़े प्रवक्ता समझथे, मैं चैलेंज करत हूँ ये चैनल के माध्यम से, गौरी शंकर श्रीनिवास, तोर में ताकत है ना, तो हमर संगठन के कोई भी एक सेनानी से ते डिबेट कर, कोई चैनल में बैठ के। बहुत बड़े बड़े बात करत हे, ते छत्तीसगढ़िया तो ढंग से रही। गौरी शंकर श्रीनिवास का कहथे कि छत्तीसगढ़िया मन ह, क्रांति सेना वाला मन ह, दू चार झन मिल के गुंडागर्दी करत हे, अवैध वसूली करत हे। कौन मेर कंपनी में हमन अवैध वसूली करेन? हर संगठन में हर सेनानी मन जावत हे भाई, जतना झन मरे, शोषण होए, सब ला पैसा देवावत हन हमन, सब जगह ओकर हक अधिकार पर लड़त हन। एकर सेती हमन जेल तको जावत हवन। मैं खुद जेल में रह के आया हूँ, बेमेतरा जेल में रहे हूँ। ओकर बाद मोला विधानसभा जेल में डालिस हे मन, जब मैं हर्ष यादव भाई ला न्याय दिलवाया था। और ये का कहिथे कि पढ़े लिखे नहीं है, गुंडागर्दी करथे। गुंडाधुर के औलाद हन हमन, गुंडागर्दी करबो, लेकिन हमन छत्तीसगढ़ में अपन हक अधिकार पर गुंडागर्दी करथन, जबरदस्ती ककरो संग नहीं लागन। तो ये गौरी शंकर श्रीनिवास अपन शब्द ल संभाले, कब कहाँ का बोले, हमन अनपढ़ गंवार कहिथे। गौरी शंकर श्रीनिवास है वो। गौरी शंकर श्रीनिवास कहिथे हमन पढ़े लिखे नहीं हन, वो बीजेपी में इतना पढ़े लिखे हो ना, तो तुमन अपन चरित्र ल पहली देखो। अभी जेन बके हे, गुरु घासीदास बाबा ल जेन बके हे, वो काकर सानिध्य में है? ओकर फोटो ल वायरल करेन हमन अभी, देखो ओकर बारे में तो बोलो कम से कम। वो बीजेपी के आदमी हरे जेन अगर गुरु घासीदास बाबा ल बके तेन ह। और हमन ला पढ़े लिखे नहीं हो, गुंडागर्दी करथे, दू चार झन मिल के अवैध वसूली करत हे कंपनी में। त अरे सबूत ला दे, कौन मेर हमन गए हन, और उतना सबूत हमन दे सकथन, कहाँ कहाँ काकर हक अधिकार बर लड़त हन, हसदेव बर जेल जावत हन, और जितना भी हमन काम करत हन, छत्तीसगढ़िया मन बर करत हन, दिन रात जाग के मेहनत करत हन, और 1 रुपया कहीं हमन ह कोनो मेर उगाही नहीं करेन। उगाही ये सरकार करत हे भाई, अपन खीसा ल भरत हे भाई, और केंद्र सरकार ला खुश करे काम करत हे भाई। त छत्तीसगढ़िया क्रांति सेना के मन ह जम के आक्रोश हे, खूब आक्रोशित दिखत हे युवा मन ह। यहाँ की तस्वीर मैं दिखा देता हूँ, चंद्राकर छात्रावास में कैसे लोगन मन के भीड़ हे और लोगन मन के भीड़ साफ मन दिखाई दी। हमन कोशिश करबो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जो प्रमुख हे ओकर से ही बातचीत करन, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के जो प्रमुख हे ओकर से बातचीत करन, ओमन का कहत हे पूरा मामला ला लेके, ओला समझे के कोशिश करन। कौन सा प्राक्कलन तैयार करके दी, कौन सा एमआईसी पास हुई, कौन सा सरकार में पास हुई, ओकर बर कोई प्रक्रिया नहीं है साहब। सर, बजट वजट होइस होही, ओकर जानकारी नहीं, तो बजट जानकारी में तो ये लेके आते हो, हमन ला एकर ये सवाल के जवाब आप मन के जो मांग है ना, तेकर संबंध में बतात हूँ कि जो वो है प्राक्कलन तैयार करके अभी जो प्रस्ताव आप तो सिर्फ साफ सफाई के व्यवस्था करो, बाकी छत्तीसगढ़ महतारी के दुख पीरा ल छत्तीसगढ़िया मन देखत हन साहब। एक दिन रायपुर बंद करे बर वहू हाथ जोड़ के निवेदन करत रहेन, ओला तो नहीं करे। तो वो जेन गुस्सा है ना, अब जाही छत्तीसगढ़िया मन के बीच में। वाकई में अब राजनीति करबो ना, जेल में डालो, फांसी में टांगो, कोई दिक्कत नहीं। अब राजनीति पुलिस प्रशासन से मोर आग्रह है, प्रश्न नहीं है, आग्रह है। ये जो धार्मिक आयोजन के नाम में अश्लीलता बगराए जाथे, हमन मौखिक रूप से आपला शिकायत करत हन, ओकर एफआईआर दर्ज करके संबंधित जतका झन भी वो संगठन के मुखिया मन हे, समिति के मुखिया मन हे, वो समिति के मुखिया मन के खिलाफ में भी एफआईआर दर्ज किए जाना चाहिए। और जेन ढंग से गंदगी बगरा के ओमन जाथे और परमानेंट बेदी बनाए के जेन काम होथे, वो बेदी परमानेंट हमर नदिया तरिया में नहीं होना चाहिए। और ये जोन गरबा के नाम में, धर्म के नाम में उहाँ भी जेन अश्लीलता बगराए जाथे, जतका भी समिति मन ह नान नान कपड़ा पहिना के नान नान हमर नोनी बेटी मन ला नचवाए के काम करथे अश्लील गाना मन में, फिल्मी गाना मन में, धार्मिक आयोजन में, एमा भी एफआईआर करके दोषी व्यक्ति मन के खिलाफ सख्त सख्त कानूनी कार्रवाई किया जाना चाहिए। मौखिक रूप से आप ला हमन ह आवेदन करत हन, शिकायत देवत हन। और यदि आप बोलिहा तो हमर संगठन अभी चल दिही आपके थाना में शिकायत करे बर, सिविल लाइन में किहो सिविल लाइन में, जिहाँ थाना में शिकायत करे बर, शिकायत मतलब एफआईआर करे बर। एक दूसरा, छत्तीसगढ़िया मन जब जाथे अपन दुख पीरा लेकर के पुलिस प्रशासन के पास में, तो हमर मन ला शिकायत पत्र लिए जाथे हमर से। और जब वसुंधरा मन जाथे तो ओकर मन के खट ले एफआईआर किए जाथे। ये नैरेटिव ला पुलिस ला बदले लागही। संवैधानिक अधिकार सबला हे देश में, और ये देश के कानून सबला बराबर अधिकार दे हे। तो वो मन जाथे तो कौन से नहीं, पुलिस ह सरकार के दबाव में आकर के राय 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 रिपोर्ट दर्ज हो जाथे। आज मोर खिलाफ में पता नहीं कतका ठन पूरा प्रदेश भर में एफआईआर दर्ज होय। वो ठीक है, मैं माननीय न्यायालय के पास में जा करके अपन जेन भी बात है तेला रख लूँ मोर अधिवक्ता के माध्यम से। लेकिन जब संत शिरोमणि गुरु घासीदास बाबा जी के अपमान करथे, त ओकर बर ओकर से आवेदन मांगे जाथे। ये दोहरा चरित्र काबर पुलिस के? ये दोहरा संविधान काबर पुलिस के, ये दोहरा विधान काबर पुलिस के? ये बात ला मैं आपसे जानना चाहत हूँ। और यदि ऐसे नहीं है तो का आप आश्वस्त कर सकत हो कि आने वाला समय में जेन जेन बात ला मैं कहे हूँ, चाहे वो अश्लील डांस के मामला हो, हमर धार्मिक स्थल में कचरा बगराए के मामला ला लेकर के हो, और ये जेन आवेदन झोंके के जेन चरित्र है छत्तीसगढ़ पुलिस के, छत्तीसगढ़िया मन बर, ओला लेकर के हो, का एमा सुधार आही, सुधार करे जाही? देखो, जो रायगढ़ के घटना में स्वतः संज्ञान से पुलिस एफआईआर करे, कोई काकरो आवेदन की जरूरत नहीं पड़े। तो हमर लइका मन 2-2 घंटा तक मेहनत करिस भाई। नहीं, नहीं, लिखबे नहीं करत। रायगढ़ के बात करत, रायगढ़ में अच्छा, मोर बर कोरबा में एफआईआर, अंबिकापुर में एफआईआर, रायपुर के विभिन्न थाना मन में एफआईआर, सरायपाली में एफआईआर, तो एफआईआर ओकर मन के हो गए। अउ मोर लइका मन जब कल सिविल लाइन थाना गिस, तो वहाँ के पुलिस अधिकारी ह आवेदन झोंके बर, आवेदन दे बर कहा। ये दोहरा चरित्र का आवेदन दे दो, एला हम एसपी साहब ला देबो न, एसपी साहब के अनुशंसा में जो होही तेला हम बताबो। ये दोहरा चरित्र काबर? देखो, एक बार एफआईआर हो गया रायगढ़ में, अब वो रायगढ़ में मोर बर काबर? प्रश्न ये है ना साहब, मोर खिलाफ में तो बड़ जगह एफआईआर करे है ना, आप ला संज्ञान में है कि नहीं है? तब मोर बर का, मैं पाकिस्तानी हूँ, मैं बांग्लादेशी हूँ, मैं आतंकवादी हूँ, नक्सली हूँ, मैं कौन हूँ जेकर बर अतेक ठन थाना में एक संग एफआईआर करे? तो जब मोर बर एफआईआर हो सकथे, मैं बार बार कहत हूँ, मोर ऊपर जेन एफआईआर हो ओकर से मोला कोई तकलीफ नहीं है, मैं माननीय न्यायालय के पास में जाहूँ। लेकिन जब छत्तीसगढ़िया हमर गुरु पुरखा संत शिरोमणि गुरु घासीदास बाबा जी के कोई अपमान करथे और जब पूरा प्रदेश में हमर छत्तीसगढ़िया समाज एफआईआर करे बर जाथे, तब काबर ऐसे चरित्र है पुलिस के? ये मैं जानना चाहत हूँ। का ये चरित्र ला सुधारही पुलिस? का पुलिस सरकार के दबाव में आके काम करही? का पुलिस सरकार के शपथ ले है कि पुलिस संविधान के शपथ ले है? कोई दबाव वाला बात नहीं है। देखो, जो समस्या आथे हमारे सामने में, जैसे उसमें परिस्थिति, वो हिसाब से कार्रवाई करता ना। जो कार्रवाई हो रायगढ़ में, माने ओकर मन के ताकत ज्यादा है साहब? नहीं, ऐसे ताकत वाला बात नहीं है। तो ओमन की ये प्रश्न के मोला जवाब चाहिए ही अभी कि ओमन जब गिस तो पूरा प्रदेश भर में मोर खिलाफ एफआईआर हो गई, लेकिन जब हमर संत शिरोमणि गुरु घासीदास बाबा के अपमान होइस तो हमर छत्तीसगढ़िया समाज गिस तो ओकर से आवेदन मांगे गिस। एकर जवाब चाहिए। आपके कहाँ कहाँ एफआईआर, तो जानकारी लेना लगे मोला। मैं बता देता हूँ ना साहब, मैं बतावत हूँ ना आप लोग सबको जगह। देवेंद्र नगर में एफआईआर है, गंज थाना में एफआईआर है, पता कराओ आप। उरला थाना कबीर नगर में एफआईआर है, ये तो रायपुर के है। ओकर बाद अंबिकापुर में एफआईआर है, रायगढ़ में एफआईआर है, खरसिया में एफआईआर है, सरायपाली में एफआईआर है। अतका जानकारी, एकर बाद अउ कतका जगह एफआईआर है? हैं? कबीर नगर आप अपन बताए। हाँ, तो नहीं होय होही, तो कर नहीं डरहू गा? हाँ, कर डरहू। लेकिन एक एक घटना बर अतका जगह में एफआईआर मोर खिलाफ हो गए, चूंकि मैं छत्तीसगढ़िया बेटा हूँ, तो हमन मरहा पोटरन साहब, अउ ओमन हा बसुंदरा मन जेन मन आए हे, तेकर मन के एफआईआर हर जगह में करे जाए। दो विधान काबर साहब? आज एकर प्रश्न के जवाब प्लीज मोर चलो ना, अभी तो जानकारी नहीं है मोला, मोला जानकारी मिले तब बता मोर आग्रह, कहाँ ये जानकारी ना कैसे प्रेषित करहू आप प्रेस कॉन्फ्रेंस लेकर के? नहीं, नहीं, पूछे लागे वहाँ के। नहीं, आप हम अब सबो झन तो नहीं जुरिया सकन, तो आम जनमानस ला ये दोनों अलग अलग किस्म के जो चरित्र है पुलिस के, तेला कैसे उजागर करहू, कैसे एला जवाब दहू, कौन माध्यम से, का मीडिया बुला करके एमा बातचीत करहू? अभी बस जानकारी ले लेता, बाकी हम कहाँ कहाँ एफआईआर हो है, तेकर हिसाब से बता पाहूँ फिर आगे। ठीक है, कौन समाज? आप जानकारी ले लो, बताहू हमला, मोर नंबर तो है आपका ना, बुलाहू हमन आबो, बताहू कैसे काय काय कैसे कैसे करत हो। और ओकर मन के जो दूसरा व्यक्ति है, जेन हमर गुरु बाबा घासीदास ला गाली बके है, दो तीन व्यक्ति है, ओकर साथ साथ ओकर पीछे सपोर्ट का कर रहिस हे, बिन सपोर्ट के तो नहीं कर सकता, है ना? समाज के संरक्षण का कर? संरक्षण समाज के मिलत हे ओला, तब जाके वो अतना बड़, ओकरो मन के अता पता करो, ओकर से पूछो और ओकरो मन के खिलाफ में एफआईआर करो। ये हमर मन के मांग है। माने ओमन ह रैली निकाले तेकर कोई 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 सर्व माने नहीं, नहीं, ओमन ला कैसे अनुमति मिल गई सर? तब कौन से चीज के अनुमति? वो कोई आज रन फॉर यूनिटी करके रहिसे कार्यक्रम रहिसे, वो कोई ये नहीं रहिसे, वो शासकीय आयोजन है। अच्छा, सरकारी। हाँ, तो ओमा कुछ नहीं कहना है। ठीक है, वो गलती हो। हमला लगिस कि ओमन कुछ नहीं, नहीं, कोई ऐसा रैली वाली अच्छा, अब एकर एफआईआर बर हमर लइका मन ले जाए लगी, जिन जिन में धार्मिक स्थल के कचरा, अश्लील, एकर बर एफआईआर करे बर आए लगी कि आप स्वतः एफआईआर करके? नहीं, देखो, हमारे पास कोई भी चीज संज्ञान में आथे, हमन लगथे कानून के परिधि में ये है, तो मैं बतावत हूँ। चलो ठीक है, हमन आ जाबो लेके। का दिक्कत है, चल देबो ना। अच्छा, पूरा माने सबूत सहित पहुंचना है। पुलिस सबूत नहीं सके। वो तो आप छत्तीसगढ़िया हो ना, आप छत्तीसगढ़िया हो, आप लोग करे हमारा जांगर पेरे। हाँ, मेहनत करे ल पड़ही, मेहनत के बिन नहीं। ठीक है, हमन तो अब अपन छत्तीसगढ़ महतारी कांस के मूर्ति लगा लेबो ना, आप साफ सफाई के। ठीक है, साफ सफाई बिल्कुल। काबर ये सरकार कना हमर मन बर पैसा नहीं, ये सरकार छठ घाट बना सकत है 5-5 करोड़ के, 6-6 करोड़ के, छठ तिहार मना सकत है। छत्तीसगढ़िया मन तो मरे पड़े हैं ना, वोट दे के समय हमन सुरता आथन, तब हिंदू के राजनीति होथे, हमन तब हिंदू हो जाथन। और ओकर बाद तुमन छत्तीसगढ़िया हो, तुम्हार कति चेत नहीं करे। ठीक है साहब, कोई दिक्कत नहीं, हम कर लेबो। तब आप काय कहत हो कि हमन अब रिहा हो गए? नहीं, नहीं, रिहा नहीं, आप लोगों से ये है, रिक्वेस्ट है, मेरा निवेदन है कि अब ये जो भीड़ है इतना, इसको आप लोग अपने अपने जगह, अपन अपन जगह में जाए बर बोलो, खाना पीना खा पी के। नहीं, हमन कोनो मतलब कोनो में दंगादासी नहीं करत हो, नहीं करत हो, कोई दंगादासी नहीं करे हो। गारी गलौज करत हो। हमन तो आंदोलन ला घलो तिहार बरोबर मानथन साहब। ये हमारा आंदोलन है, तिहार से कम नहीं। कैसे गा? गलत तो नहीं कहत हों? नहीं। हमर आक्रोश व्यक्त करे के तरीका भी आप देख लो, एकदम लोकतांत्रिक, एकदम संवैधानिक। पुलिस आइस, हमला किहिस, मान, हुज्जत नहीं करे साहब। एक लइका ह तारा टोर देथन, चल देबो, किहिन का? ये हमर मन के संस्कार है। यही बात ला मैं कल एडीएम साहब से विनती करे हूँ, निवेदन करे हूँ, महतारी के मूर्ति लगा दो जी। ये जिन बात ला बोले हैं ना, वही बात ला कल बोल देती तो हम रात के घोषणा कर देते हैं, रायपुर बंद स्थगित। काबर हमर जिन मांग रहिस हे, बड़े मांग, वो हो गए। साहब से चर्चा वगैरह करत रहेंगे। आप कहाँ बैठे हो साहब? मैं यहीं रायपुर तहसील। रायपुर के है, मैं नवा जगह, नवा बंगला है, नवा तहसील है। मोर आग्रह है, हमर भात खाए के बेरा हो गए। तुमन छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी आओ, तुहू मन ला झारा नेवता है, जेन भी गीला चूरा बने है, हम जेला खाबो, तुहू मन खा लू। अउ खा लू तो हमन ला बने लागी, ऐसे लागी कि छत्तीसगढ़िया पुलिस मन हमर संग में आज रहिन, हमर दार भात हमर संग में बैठ खाए। अउ ऐसे लाज मरत हो, तुमन फाइव स्टार वाला खाना खात हो, तो नहीं कह सकन भाई, हमर हैसियत नहीं है रसगुल्ला गुलाब जामुन खवाए के, जेन हमन खाबो तेला तुमन ला खवाबो, खाओ नहीं साहब? बिल्कुल खाबो। खाबो कि मुँहे भर में खाबो कि कहियो कि सिरतोन में खाओ? अउ अगर हमर मन से कोई गलती होय होय, तेकरो बर हम क्षमा मांगत हन हमर भाई मन। हमर भाई मन से अगर कोई हुज्जत करे होही, कोई बदतमीजी करे होही, नहीं, कहीं कोई हुज्जत नहीं है ना, कहीं कोई बदतमीजी नहीं हुआ है। ये संगठन के संस्कार है, अनुशासन। अगर बोल दें तो फिर नहीं, नहीं। देखे हो आप, कोनो में कुछ में अपनी कोनो में नहीं। हरेली रैली में कहूँ आप आए नहीं हो। हरेली रैली में लाखों के संख्या रहिथे, एक आदमी ममहावत नहीं दिखाया दारू पी के। आवाज भी, जबकि नदिया बोहवावत है ये सरकार दारू, तेकर बाद आज भी सुन घलो ककरो मुंह। ये संगठन के संस्कार। हमन ये अनुशासन अलग गढ़ना चाहत हन साहब। छत्तीसगढ़ ला एक अलग दिशा देना चाहत हन। जेने मन आए हैं ना गिधवा मन, नोच नोच के, बोटी बोटी समझ के छत्तीसगढ़िया मन ला नोच खाना चाहत हैं। अब अउ हमरो सरकार बने, तुमन तो रहबे करो, तुम्हर मन के 60 साल के सरकार है, तो हम अपेक्षा करथन कि छत्तीसगढ़िया मन के हित में बूता करो। तुहू मत देखो, भेदभाव मत करो। ये मरहा पोटरा है, तो चल बे निकल, तो एफआईआर नहीं होवय, इसे झन व्यवहार करो। छत्तीसगढ़िया तुहरे भाई बंध है, छत्तीसगढ़ महतारी बेटा बेटी है, ओकरो मन से भी मोहब्बत से। हालांकि पुलिस मित्र है, इसे लिखथव भर तुमन। दिखा कोनो मेर नहीं यार। नहीं, सहयोग करथे हमर देवांगन साहब। देवांगन साहब, अब देवांगन साहब के मैं समूचा पुलिस महकमा के से निवेदन करत हूँ। ऊपर में आए तेन मन तो सबो वसुंधरा है, बड़े बड़े अफसर बने, तुमला तो अवसर मिले नहीं। वसुंधरा मन बड़े बड़े अधिकारी बने बैठे, पौवा लगा के आथे, तुम्हर तीर पौवा नहीं, काबर तुम्हर जनप्रतिनिधि मन तो वैसने है। ढोढ़िया साहब, पिटपिटी साहब, तुम्हर गलती नहीं है, लेकिन जतका ताकत है तुम्हर मन के, जतका छत्तीसगढ़िया मन, आग्रह है कि छत्तीसगढ़िया मन ला न्याय दिवाओ। अन्याय से भरे हुए छत्तीसगढ़िया मन है अपने प्रदेश में। ये बात ला पता नहीं तुमन महसूस करथव धन नहीं करव। तहसीलदार साहब बहुत अच्छा से महसूस करत होही, काबर कि एकर तीर अवैध कब्जा के, अवैध कब्जा करने वाला वसुंधरा मन हरे। छत्तीसगढ़िया मन, अच्छा, छत्तीसगढ़िया मन के अवैध कब्जा की शिकायत कतका आवत होही? 100 में 2 परसेंट आवत होही। नान नान जगह, नान नान जगह। 300 फीट, 400 फीट, अपन रहे बर। अउ वसुंधरा, वसुंधरा शब्द ला समझथव ना? वसुंधरा शब्द छत्तीसगढ़ी शब्द, कैसे बगैर शब्द? काला कहिथे वसुंधरा? तो हव कैसे कहे? नहीं समझत हो छत्तीसगढ़ी ला तो सीख लो हमार से। बसुंदरा मतलब आन जगह से आके बसे हुए ला छत्तीसगढ़ी में बसुंदरा किथे। ते बसुंदरा मन के ज्यादा मन तुमन भैया हो, मोर आग्रह है। कुछ लिखित में आपके कुछ है क्या? हाँ, है ना। हाँ, लिखित में है। कहाँ है?